अपने काम के मालिक आप खुद बने। आज ही वेलवेट पेंसिल बिजनेस शुरू करें। आप एक छोटी सी लागत पर वेलवेट पेंसिल मेकिंग मशीन से पेंसिल बनाकर घर बैठे खुद का व्यापार शुरू करें और हर महीने कमाएं 25 से 35 हजार रुपए। जी हाँ, अब आपकी बनी हुई पेंसिल बेचने का सिर दर्द नहीं। आपका बना हुआ माल कंपनी खुद खरीदेगी। इसका अग्रीमेंट भी कंपनी खुद ही करती है। सिर्फ 5 से 6 घंटे प्रतिदिन काम करें और खुद का व्यापार आज ही करें शुरू। अधिक जानकारी के लिए संपर्क करें दिए हुए नंबरों पर। माल ब्लॉक और मानाबाड़ी चा बागान में एक दिन बाद ही फिर से एगो चीता बाघ पिंजरा में फंसलक। स्थानीय वासी मन का कहना है कि मानाबाड़ी चा बागान में बहुते दिन से बाघ कर आतंक छाए जाए रहे। कभी गरु तो कभी छेगरी कर ऊपरे हमला होवत रहे, जे कारण से वन विभाग बटले दुई गो पिंजरा लगाल जाए रहे। एगो पिंजरा में बीते एक दिन पहले ही एगो चीता बाघ फंस रहे और फिर आज पहले से और भी बड़का चीता फंसलक। इसन एक कर बाद एक चीता फंसे से स्थानीय अब्दिन मन और भी दहशत में पड़ जाए। फिलहाल वन विभाग कर कर्मी मन आई के चीता बाघ कर उद्धार कर लाई।